आकाशपुरी सब देवन पहुंचे। कैलाश में विराजे हे भोले बाबा। अब सब देवता वंदना करत हे अउ जगात। त वो अस तस में नहीं जागे, बैरागी हे। एक तो भोला बइठे नहीं, अउ बइठ गे त जम जाथे। जहां वो समाधि में बइठ गे, त कई बरस बीत जाथे, अरे जुग बीत जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के एक दिन कब होथे पता है? शंकर भगवान के एक दिन कब होथे? 10 ब्रह्मा के बीतथे त शंकर के दिन एक कथे। शंकर भगवान के एक दिन कब होथे? 10 ठन ब्रह्मा बनही अउ बिगड़ जाही, मतलब 10 सृष्टि के निर्माण होही अउ 10 बार सृष्टि के प्रलय होही, तब शंकर जी के एक दिन होथे। बोलो शंकर भगवान जय हो। अतका विचित्र देवता। अब ओकर तपस्या ल भंग कर दिस कोन? कामदेव। त कामदेव भंग करिस तेकर सजा ल पागे। शंकर भगवान आँखी ल खोल के देख दिस, का निकलिस? आगी। लेसा के जर के, जर के। हव बेटी, बने जानथस रे, राख हो गे। एक गाड़ी लकड़ी लेगबे, अउ आदमी लेसबे ना, त पूरा नी लेसाय। लेसाथे का? हाड़ा बांचथे नी, तेला बिने बर जाथे, अउ अस्थि ठंडा करे ल जाथे। त शंकर भगवान के नेत्र में कतका ज्वाला हे, जल के राख हो गे कामदेव। अउ वो लेसइस तहन देवता मन पल्ला। इंद्र देवता कहे, "कइसे भागथो भइया, कइसे भागथो? कइसे मर मर जाबे?" वाह, त ओला बिहा करे बर मनाबो त कनपट ला देही नहीं, दिकदार। आदमी गुस्सा के मारे एक झन ला लेस दे हे, त अतकी बेर ओकर कर जाबे अउ बिहा करबे का गा कब? विष्णु जी ल मनाइन, ब्रह्मा जी ल मनाइन, कइसनो करके पहिली ओला ठंडा करो रे दादा, वो भपकत हे तेला जुड़ाव, तेकर बाद मनाव। बोलो शंकर भगवान की जय हो। त भगवान भोलेनाथ के दुआरी सब देवता शंकर जी के वंदना करे थे। रमाए विभूति उमा जी को लेकर, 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 मेरा भोला भाला चला आ रहा। मेरा भोला भाला चला आ रहा है। मेरा भोला भाला चला आ रहा। मेरा भोला भाला चला आ रहा है। बम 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 भोले। बम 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 बम। जय हो। बम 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 भोले। बम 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 भोले। हर हर महादेव। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम। ब्रह्मा विष्णु खड़े सब, भगवान शांत हो गए। विष्णु जी नमस्कार, ब्रह्मा जी नमस्कार, कैसे आना हो? तब ओला शांत करिन, तेकर बाद ब्रह्मा विष्णु महेश तीनों जोड़ी हे। आज महेश ल मनइन, डायरेक्ट नी किहिस भगवान हा, इनडायरेक्ट किहिस। लइका मन के इच्छा हे, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो का। लइका मन के का इच्छा हे? ददा के बिहाव देखबो। त कते ददा? त पूरा संसार के तिही ददा, जगत पिता शंकर जी अउ जगत माता आदि शक्ति। शंकर जी कथे, नहीं, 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 मैं लटपट तो उबरे हों। जब सती प्राण त्यागिस त शंकर जी पगला हो गे। पागल, मरहा मुर्दा ल धरे धरे किंजरे, त दीवाना, शंकर जी कथे, एक घांव उबरे हों, ले दे, ले दे, अब मोला शादी के इच्छा नहीं हे, मैं बिहाव नहीं करूं किहिस। देवता मन रोइन, तोला जरूरत नहीं हे, हमला जरूरत हे। त मोर शादी से तुमन ला का मतलब? त तारकासुर के अत्याचार से त्राहि त्राहि हे दुनिया। यदि ते शादी नी करबे, त हमर जीना हराम हे प्रभु। काबर? तोर लइका के हाथ में ओकर मरना हे। बोलो भागवत भगवान की जय हो। शंकर भगवान कथे, चलो अच्छा, जगत कल्याण बर हे, त मैं तैयार हूं। हमन केवल अपन बर सोचथन, भगवान भोला पूरा दुनिया बर सोचिस। ये अत्याचारी अभिमानी से संसार मुक्त हो जाए। चलो ठीक हे, मैं शादी बर तैयार, लेकिन एक शर्त, एक शर्त हे। का शर्त? मैं छोकरी देखे ल नी जाऊं, मैं छोकरी देखे बर, तुम खोजो, शादी कब राखहू तुम जानो, कते कर मड़वा गड़ाहू, कते कर व्यवस्था करहू, सब चीज तुंहर, केवल दूल्हा बने काम मोर। देवता मन कथे, हाँ भर केहे तिही काफी हे दादा। कैलाश ले आइन अउ बइठका बइठिन, मीटिंग सकलाइन सब देवता। अब शंकर जी के लिए छोकरी खोजना मजाक बात नहीं होय। जइसे दूल्हा तइसे दुल्हिन। त कहाँ जाबो? एक झन कथे, नारद मुनि ल बलाओ, वो जगह जगह किंजरत रथे, छोकरी के बारे में ओला पूछो। त नारद मुनि ल पूछिन, हाँ, अउ सही बात हे, जिकर घर छोकरी रथे, तिकर घर बिकट सगा आथे, आथे नहीं वो? छांटत हे एक झन ल। अउ आजकल छोकरा मन छांटत। एक झन छोकरी रहय, अब्बड़ सगा आय वो, अउ चाहच ल पिए अउ रेंग दे। हलाकान हो गे रहय ओकर दाई ददा। काली अउ सगा अवइया हे, अपन बेटी ल कथे, थोड़ा बने मेकअप करबे बेटी, बने संभारबे रे, एको घांव ठसा नी परत। अब ओमन एक बोलेरो आइन छोकरी देखे बर। अब कोन कोन आथे? छोकरी के सास होही ते, ससुर होही ते, ननंद होही ते, डेढ़ सास होही ते, ओकर गोसइया होही। अउ सबो के सबो आइन, तहन मस्त संभरा के सजा के बेटी ल निकालिन वो। चाय अउ पानी धर के। अउ चाय अउ पानी पियई तहन पाँव परिस अउ बइठ गे। आजकल के का नियम हे, छोकरी देखे ल आही तब बड़ सवाल जवाब करथे छोकरी सन पूछ। हाँ, ओकर सास मन बइठारिन अउ चालू, तेरे को खाना बनाना आता है? वो छोकरी ल पूछे, खाना बनाना आता है? जी। ओकर डेढ़ सास कहे, पोछा मारे ले? जी। बर्तन मांजना? जी। ओकर ननंद कहाथे, स्वेटर बुने बर? जी। आखिरी में ओकर घर वाला पूछिस, छोकरा हा, छोकरी ला, तेरे को गाना गाना आता है? गाना गाना आता है? छोकरी कथे, जी। डांस करना आता है? जी। जतका किहिस तेला जी, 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 जी किहिस, अब्बड़ कन पूछिन वो। तब तो एमन कथे, ठीक, अब रिश्ता तय करना है, सब बढ़िया। छोकरी कथे, रा, एक ठन महूं पूछूं कि। ओकर जी खिसिया गे रहा, इकर पूछई के मारे। एक ठन महूं पूछूं। त काकर कर पूछबे बेटी? हमर गोसइया होही तेकर कर। दूल्हा बनही ते आघू म आगे, पूछो ना, पूछो, पूछो। तब वो दुल्हिन बनही ते छोकरी पूछिस, वो दूल्हा बनही ते छोकरा ला, तेरे को तबला बजाना आता है? वो छोकरा ल पूछिस, तेरे को तबला बजाना आता है? छोकरा कथे, नहीं आता है। छोकरी खड़े होइस, बइठे हे ते हो, का किहिस सुनथस? मोला पूछिन हे लगातार, ये आता है, वो आता है, ते पूछे हे, गाना आता है? जी। नाचना आता है? जी। त मोला त नाचे बर आथे, अउ तोला तबला बजाए ला आथे? छोकरा कथे, नी आय। त मैं नाचहूं त तोर ददा तबला बजाही? ते काला मोला छांटबे, मैं तोला छांट देंव किहिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे तो छंटई चलत। देखे बर। कोन ला भेजिन? अरे सप्त ऋषि जी, सप्त ऋषि जी। कहाँ आथे? अरे हिमगिरी नगरी। सप्त ऋषि जी, सप्त ऋषि जी। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। पगला दीवाना, तोला का हो गे रे। पगला दीवाना, तोला का हो गे रे। बइहा दीवाना, तोला का हो गे रे। बइहा दीवाना, तोला का हो गे रे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला का हो गे। तैं तो मया मा भुलाए रे पगला दीवाना, तोला। बोलो शंकर भगवान की। जय हो। सातों झन साधु आइन, सप्त ऋषि। अउ माता पार्वती तपस्या करत हे भोलेनाथ ल पति रूप में पाए बर। सातों झन दाढ़ी वाला जगाइन, पार्वती जाग गे, बाबा सरक। पाँव परी, आजकल तो पाँव परई ह नंदा गे। बोलो बजरंग बली की जय हो। नेंगहा ह बाँचे हे, नेंगहा। अइसे करथे, कइसे करथस रे? अइसे करथों, कइसे कथे? त कइसे करथस? अइसे करथों गा। पाँव परथों कथे अइसे। आदमी बहुत ज्यादा पढ़े हे, लेकिन इतना मूर्ख हो गए हे, पाँव परे के जगह पता नहीं। पाँव पर शब्द ला लिख ले अउ छे घांव पढ़, पाँव पर, पाँव, त पाँव ला नी छुअत हे, माड़ी पर, जांग पर, पिर्री पर कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अरे पढ़े हस, शब्द के अर्थ ल जानत हस, तभो ल कार बिगाड़त हस। पाँव ल छुए ले अउ माथा म लेगे ले माथ नी खियाय। बड़े के आशीर्वाद तोर जीवन में खुशहाली लही, दुख ले दूर करही अउ सुख के बरसात करही। बोलो बजरंग बली की जय हो। आधा तो ओकरे सेती हमर परिवार में कलह हे। बड़े बुजुर्ग के आशीर्वाद लेना हमला पसंद नहीं हे, तेकर सेती हमर घर सुख अउ शांति नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। अउ ओकरे सेती जगह जगह टुकड़ा टुकड़ा में बंटत हे। बंटे के कारण का हे? उही हे, माता पिता के आशीर्वाद हमर जीवन में समाहित नहीं हे, तेकर सेती हमर घर धरता धरे ना। बांटा खोटा भारी चलथे नी। सुनता नहीं हे घर में, कारण उही हे। आशीर्वाद ही जीवन में सुख अउ शांति लही। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू भाई रहय, के भाई रहय? हाँ, ते बताए कर बेटी, तोला बाद में प्रसाद कस के देवहूँ। बोलो दुर्गा मैया की जय हो। दू भाई रहय, ददा दाई मर गे। अब दूनों भाई एके म रिहिन, ओकर बड़े होशियार रहय अउ छोटे ह भोकवा। बड़े भाई कथे, "हाँ, अलग-अलग होवो तो थोड़ा तरक्की करहूँ, जबरन के एकर सन में काबर?" छोटे, काय बड़े, बंटवारा हो जाथन भैया, अपन-अपन नसीब में जीबो खाबो। ठीक हे भैया, भोकवा हे छोटे। त संपत्ति के नाम में दुए चीज रहय उनकर घर, संपत्ति के नाम में दो चीज रहय। का? एक ठन कंबल अउ एक ठन भैंस, एक ठन कंबल अउ एक ठन, अउ कहीं चीज नहीं हे। अब बंटवारा होइन दूनों भाई, त बड़े भाई थोड़ा चालू, छोटे जी बड़े, दिन भर कंबल तोर, रात किन मोर। छोटे भोकवा रहय गा। जी भैया, ठीक हे, ठीक हे नी? हाँ, बंटवारा ठीक। दिन भर कंबल तोर अउ रात किन। अब भैंस के बांटा करिस ओकर बड़े भाई, छोटे जी बड़े, भैंस के आघू दहन तोर अउ पाछू दहन होगे बंटवारा। अब पोहाइस तहान कंबल ल अपन छोटे भाई ल दे दिस गा, बड़े ह। छोटे, देखो भाई, बंटवारा के बराबर पालन। कंबल तोर, दिन भर कंबल ल ये राखे हे, दिन बुड़िस तहान बड़े आगे। छोटे जी, दे कंबल। त रात भर कंबल ल वो ओढ़े, ये जाड़ में ठुठरे छोटे भोकवा, अउ दिन मान कंबल ल एला दे दे वो, अउ पोहाय तहन बड़े चिल्लाय, छोटे जी बड़े, आघू दहन तोर हे न, हव, जा घास लुए ल जा, पानी पसिया पिया। त बिचारा रात भर जाड़ खाय रहाय, सुते नइ हे। बिहनिया किन घास लू के लाने, भैंस ला खवाय, पानी पसिया पियाय, अउ थोरा बेरा चढ़े सहिन होय तहान ओकर बड़े ह दूध दुहे बर आय। अब कस के दूध ला दुहे अउ चुरो के औंटा के एके झन पिए। भोकवा ल न दूध पिए ल मिलत हे, न कंबल ओढ़े ल मिलत हे। वो रोय, अब बांटा तो होगे, मैं का करों? त उहां एक झन महात्मा आइस, बड़े सिद्धि महात्मा। रोत रोत गिस अउ महात्मा कर गिर गे। गुरुदेव, मैं अब्बड़ तकलीफ पात हों, अब्बड़ दुख पात। का होगे बेटा? हमन दू भाई हन, बंटवारा होय। त का का पाए हो बांटा में? एक ठन कंबल हे, एक ठन भैंस। त बंटवारा में दिन भर कंबल मोर, अउ रात किन ओकर, रात किन ओ ओढ़थे, दिन मान में काय करूं कंबल? अउ भैंस के आघू दहन मोर, चारा मैं खवाथों, अउ दूध ला वो दूहथे। मैं कइसे करों महाराज? महात्मा कथे, मत रो। काली से मैं तोला अक्कल बतात हों, काली से का करना हे। का करना हे महाराज? जइसे दिन मान तोल कंबल ल दिही, पानी म बोर देबे कि। कंबल ल दिही ते पानी म बोर देबे, अउ दिन के बुड़त ले बुड़े रहन देबे, अउ सांझ किन कंबल मांगे ल आही तहन दे देबे। अउ भैंस वाला ल कइसे करहूं? घास कचरा खवाबे, पानी पसिया पियाबे, अउ जइसे दूध दुहे ल आही, एक ठन टेनपा धर के आघू दहन जाबे, अउ दुहे ल धरही, ओकर मुहूं ल बरसाबे। महात्मा के अनुसार उसने करिस, कंबल ल दिन भर पानी म बुड़ो दिस। अब सांझ किन बड़े आइस, छोटे जी बड़े, कंबल ल दे, उदे ले जा। अउ जाके देखिस ते गद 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 पानी चुहत हे वो। छोटे, काय बड़े, तें काबर फिजोय? तब छोटे का किहिस, दिन भर कंबल हा मोर, मैं कइसनो करूं दिन म, रात किन तोर, ले जा। का करे? कांचा कंबल ला टांगिस, सुखोइस, वहू ठुठुरत। बिहनिया किन घास कचरा खवइस, पानी पसिया पियइस, अउ जइसे दूध दुहे ल आइस, एक ठन टेनपा ल धरिस, अउ दुहे ल धरिस भैंस के मुहड़ा ला, एक लटारा मारिस, वो दुहत रहय ते फेंका गे। छोटे, काय बड़े, तें काबर मारथस यार? त छोटे कथे, आघू दहन मोर हे, मैं कइसनो करों, पाछू दहन तोर हे, तें कइसनो कर। बड़े ल अक्कल आगे, समझदारी आगे। रात भर वहू जाड़ होइस अउ दूध पिये ल नी मिलिस, तब बड़े कथे, भाई, एक में जतका सुख हे, ततका बंटे में सुख नहीं। दूनों भाई एके संग रबो, बंटवारा कैंसिल, एक ठन कंबल हे, तेला दूनों झन ओढ़बो, अउ भैंस के दूध ला दूह के दूनों झन पीबो। सुनता मेरा, सुनता में घर में आनंद है, आशीर्वाद से आनंद है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। चलो ताली बजा के एक भजन के आनंद लो, सबके ताली बोलना चाहिए। मस्ती में रंग, अरे साईं तेरे नाम के दीवाने हो गए, साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए, मस्ती में रंग मस्ताने हो गए। कतको झन हे ना, ये वाला ल नी छोड़े। अइसे नहीं, ए साईं तेरे, अरे साईं तेरे नाम के हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए। मस्ती में रंग मस्ताने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओहो साईं तेरे नाम के दीवाने हो गए। ओ साईं तेरे नाम के दीवाने हो गए। जय हो। आजकल का चलत हे? का कहत रथे दुनिया वाला मन? मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा। उसने कहत रथे, मैं तेरे बिना नहीं रह सकती गुड्डू के पापा का। वो गुड्डू के पापा तक कहत हे, मैं भी तेरे बिना नहीं रह सकता गुड्डू के मम्मी। लबरी अउ लबरा हे। ये दुनिया वाला तोला सच्चा मया नहीं करे। बोलो बजरंग बली की जय हो। कतका मया करथे तोला पता हे दुनिया वाला? इहाँ के रहवइया हमला कतका मया करथे पता हे? उद्दे पाट के आथे अउ मांदी म बइठ के उद्दे लेस के आथे, पोरोसना लेके खाथे नहीं। अई माटी दे का खाथे नहीं। दूसरा ल का कबे, जिकर घर नहवन हे तिही खाथे। नी खाय ल धरे त ओला मना के खवाथे, खवाथो नी। नहवन में काकरो जाथो त वो तुंहर पाल्टी नहा के आथे तहान बइठ के तको चालू हो जाथे नहवन। ये दे मोर दहान ला देखा, नहा के आही तहान दुखियारा बइठ गे। ए, कइसे जीहूं राजा? मोला कइसे छोड़े मालिक? मैं का करों जोड़ी? त नहवन में गे रथे, तेमे तीन चार झन मन मनाथे ओला। कइसे करबे काकी? दुनिया के दस्तूर हे। आज तोर घर, काली मोर घर। चुप, चुप, कइसे करबे? चुप। त वो चुपेच नी होत हे, तहन फेर दूसरा आगे। अउ दूसरा इत्ते का कहत? कई झन अब्बड़ नाक तीरथे ईमान से। त वो, अउ काबर तीरथे जानथस? जादा रोबे त आँखी च नी बोहाय, नाको बोहाथे। अउ एको झन के आंसू एकेच कनक रोही अउ पल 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 निकल जाथे दादा। अउ एको झन ह चेम्मर रथे, थोड़ा रेसल करती कि के ते कर, बाद में चूहथे, अब का करही बिचारी। बोलो दुर्गा मैया की जय हो। दूसरा नंबर में मनाए ला हे ते ग्रुप का कहाथे, मत रो बड़े दाई, मत रो, जी बचाए बर एक कौंरा खाए लागी। अब ओला मना के लेग गे, उही दुखियारा ला मांदी में बइठारथे वो, का करही बिचारी ह, मांदी में बइठ गे। पतरी वाला दिस तहन पतरी ल झोंक डारिस डोकरी। अब भात पोरसइया ह दुखियारा कि ओकरे दहन पहिली आगे, अउ भात ला देखिस डोकरी दूरिहा ले। लटलटहा ल मत देबे बेटा, फरफरा असन ल दे कहा। अब थोड़ा देर पहिली का कहत रहिस, मैं कइसे जीहूं जोड़ी? कइसे जीबे? फरफरा भात खा। ये दुनिया के मया अतकी हे। कन्या साथ निभाती है तो केवल कन्यादान तक, पत्नी साथ देती है तो केवल मकान तक, सगे संबंधी मित्र जाते हैं तो केवल शमशान तक, बेटा भी हक निभाता है तो केवल अग्निदान। एकर ओ पार कोई नहीं। खात के मितवा स्वारथ के साक्षी। सच्चा प्रेम कौन करता है हमें? तेरे बिना कहना है तो दुनिया वाला ल मत कह। तेरे बिना, तेरे बिना कहना है तो कोन ला कहना चाहिए पता है? ओ परमात्मा, ओकर बिना नी रह सकत हस ते। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। तेरे बिना दिल मेरा लगता नहीं, मन का चिराग मेरा जलता नहीं। सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए, सारी दुनिया से बेगाने हो गए। हाथ ऊपर, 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 ऊपर। वाह, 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 वाह। आई तेरे, बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। ओए बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। मस्ती में रंग मस्ताने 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 हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। हाजी बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। साईं तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बाबा तेरे नाम के दीवाने हो गए। बोलो शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव। रिश्ता तय कर दिन सप्तऋषि, परीक्षा लीन अउ परीक्षा म पार्वती पास, अउ रिश्ता तय करके शंकर जी के मड़वा सजे के तैयारी। बाजा वाला बाजा लगइस, मंच वाला मंच सजइन, शंकर जी ल कोई टेंशन नहीं, चुपचाप बइठे हे। काबर? देवता मन करत हे शादी ला अपन फायदा बर। बोलो बजरंग बली की जय हो। शंकर जी बइठे हे, बोले कोई चिंता नहीं। देवताच मन दार, चाउर, साग, पात, अपनेच मन कारड छपइन, अपनेच मन नेवता बांटिन, अपनेच मन। पहुंच गे बजनिया म, आते ले शंकर भगवान के कैलाश सैमो सैमो करत हे, देवता मन भरे हे, सब नेवता आहे भोले बाबा के शादी में। ताल पान ला फिजोइस ओ मोहरी वाला। एकर पहिली बइठे ते बतात रहिस सही सच बात। पहिली बाजे गंड़वा बाजा, बोलो सियापति रामचंद्र की जय हो। आजकल नंदा गे, अउ नंदा गे का मोहरी ल दे देबे त फूके ल नी सके। पहिली के मोहरिया हा, जब मोहरी बाजे तब मोहरी अस-तस बाजा नी होय, ताकत में बात थे। जब फूंके त अतका बड़ बड़ लिमऊ ल भरे हे कहे कहूं। ताकत, तब वो टिरी री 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 करी। डफड़ा वाला के लफड़ा चालू, वो दू ठन काड़ी ल धरे, अब एके जगह नी ठोंके, भोड़का हो जाही डफड़ा। एक घांव आघू चढ़ी, एक घांव पाछू चढ़ी। निशान वाला मरना हे ओकर, अब्बड़ ल बांधे। लोहा हे, खा ले। बांधे बर तो बांध डारे हे, ज्यादा लंबा परघनी रथे ना, त निशान वाला के रोनहुज्जी हो जाए। काबर? ओकर रेंगई ह कस्टूटी वाला लाय ल जाय। पाछू डहन दू ठन कस्टूटी हो गे हे, रेंगथे नी। पैंट ह घसरात हे भइया के। निसनहा के रेंगई उसने हे, तगा। अउ नानचुन दमऊ टेसिया, त ओकर बजइया बड़े जान। बोलो भागवत भगवान की जय हो। अरन बरन के बाजा लगाइन देवता मन। शादी शुरू। शंकर जी के आते ले हल्दी पिसइया पिसिन अउ थारी भर हरदी पीस के लानिन, मड़वा म भोले बाबा ल निकालिन। शंकर जी कथे, "काय हरदी हे? कइसे करूं? चुप रहो।" शंकर जी कथे, "शादी कैंसिल कर दूंगा का?" हरदी चुपरइया मन आइन कइसे? वो तो हरदी मत चुपराव कथे। तब जाके समझाइन, प्रभु, शादी होथे तेकर हाथ में हरदी लगना जरूरी है। कई झन ला हरदी के रंग नी चढ़े, तब बरात आत रथे, छोकरी कथे, "अउ बने लगाव, एको दाना हरदी चुपराय चल नी दिखत।" शंकर जी किहिन, तोला हरदी लगाना पड़ही। शंकर जी कथे, त हरदी ला कहूँ मोर पूरा शरीर में लगाहू कहूँ, त मैं शादी नइ करों। बोलो दुर्गा मैया की जय हो। त नेंगहा ल कर ले भोला। शंकर जी कथे, हाथ भर में लगा दों, हथेरी में अउ पौंतरी में हल्दी। त शरीर में काला चुपरान? गोबरहिया म राख हे, तेला लानो। अउ 3 दिन ले बुकहू त बुको, मोला कोई टेंशन नहीं। राख ला लानिन, अब वो राख कहाँ के? आगी बारे वाला छेना राख नो हे। कहाँ के राख? लेसे रहय मनखे ला ते राख हे बोल। चिता के राख ला बुकथे कोन हा? शंकर भगवान। हाँ। ओकर सबले प्यारा जगह कते हरे? कीड़ा जगह, मसान गड्ढा। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान के पसंदीदा जगह मसान गड्ढा। मंदिर में ते एक महीना ल पूजा कर, अउ सावन में एक दिन मसान गड्ढा में पूजा कर, लेकिन ओकर लिए हिम्मत चाहिए। वो तो खटिया बाजही पे, वो पाटे रही ते हा कुहरे चालू करही। शंकर अउ पार्वती कहाँ कीड़ा करथे? शमशान में। बोलो दुर्गा मैया की जय हो। भोलेनाथ के जमात पहुंचे नहीं। आज भोले बाबा राख चुपरिन, बम्बाट, वो तो विकराल दिखत। अच्छा, तेल के बाद का होथे? तुम्हर घर शादी होथे त मैन मड़वा होथे नहीं, अई मड़वा नाथे नहीं तुंहर डहर। अतका नचई नाथे, आजकल के मन झगरा खोत ले नाथे। काबर सांझ किन ले चालू रथे, मड़वा हे, घर वाला ल हुदरे ऊपर हुदरत रहे, व्यवस्था हे नहीं। अब व्यवस्था हे तिहाँ मड़वा नी धरे नाचा के मारे, अब कहीं नहीं हे तिहाँ रेंग देथे। काला नाचबे भैया, कुछ नहीं। बोलो दुर्गा मैया की जय हो। का बात? आजकल के राम रंग नोहे, आजकल के दूसरा रंग हे। अब ये रंग हा रात किन चढ़थे, बिहनिया उतर जथे। अरे ऐसे रंग रंगा ते तोर जीवन भर मत उतरे। बोलो दुर्गा मैया की जय हो। वो नशा हा तो तोला बदनाम कर दिही, अउ मार खवा दिही बेरा परे में, लेकिन ये नशा के दीवानगी ऐसे हे, जगह जगह तोर नाम करवा दिही। बोलो बजरंग बली। जय हो। एक झन रामायण के टीकाकार रहय, टीकाकार जगह जगह रामायण पढ़े ल जाय, अउ ओकर एके झन बेटा, के झन बेटा? पाछू डहन के मन, के झन बेटा? अउ ओकर शादी करिस। तेल हरदी के दिन कट गे, जगह जगह नेवता नेवता हे, सब सगा सोदरा हे। आज मड़वा हे, डोकरा भंडारा डहन गिस, जतका महिला मंडल मन खाना खात रहय, डोकरा कथे, सुनो, खाना खाव अउ चुपचाप मड़वा में बइठो, हमर घर ददरिया नी होना, हम जगह जगह रामायण पढ़े ल जाथन, हमर घर रामायण होही। छोकरा के दिमाग खराब, दूल्हा छोकरा के गा, आधा घंटे के बाद ओकर संगवारी मन आने वाला हे। मड़वा के सब झन ला नेवता नी देथन जी, यार दोस्त सब आथे। अब खा पी के महिला मंडल के मजबूरी, अब का करे, डोकरा मन के दबाव में बइठ गे। डोकरा मन रामायण पढ़े बर पेटी ढोलक ला खोलिन, अउ इंकर सरगम चालू। आधा घंटा के बाद दूल्हा के दोस्त मन आइन, फटफटी वाला बाइक ला खड़े करिन अउ भीतरी म आके देखिन, त इहाँ मड़वा नी चलत हे। का शुरू हे? जेहि सुमिरत सिद्ध हो राम, गणनायक करिवर बदना। जेहि सुमिरत सिद्ध हो। बोलो दुर्गा मैया की जय हो। सब छोकरा मन बाइक ले खड़े करिन अउ मड़वा म खुसरिन, आके देखिन, त इहाँ रामायण चलत हे। ओती ले दूल्हा निकल गे, "आओ भैया, आओ, आओ।" छोकरा मन कथे, "का आओ, आओ, आओ? तोला नेवता नहीं देना चाहिए, हमर रामायण सुने ला आए हन जी, पूरा डिक्की पैकिंग हे का?" ओमन फुल व्यवस्था म आए रहय मड़वा कहिके, अउ इहाँ रामायण चलत हे। सब छोकरा कथे, "कोई मतलब नहीं है, बारात वारात तक नहीं जान, चलो भई हो, चलो।" सब भागत रहय, बाइक ला चला, चालू करत हे, छोकरा मन आय, "रुको न भैया, थोड़ा देर नाश्ता कर लेना, रुको ना।" काला रोकही, वो रामायण वाला नो हे ओमन, ओमन दूसरे प्रोग्राम वाले। दूल्हा के दिमाग बिगड़ गे, मोर सब संगवारी भागत हे। एक झन के बाइक ल मांगिस, अउ आधा रात के निकल गे घर ले। अउ माइक वाला घर गिस, अउ माइक वाला ल खटखटाइस, माइक वाला निकलिस, "काय? ते दू ठन बक्सा धर अउ हमर घर चल, ते जतका लेबे ततका दूहूं।" बड़े बड़े बक्सा ल जोर के ले आनिस माइक वाला। "कते कर उतारों?" "मुहाटी म मढ़ा।" "अउ बक्सा के मुहूं ल कति करों?" माइक वाला पूछे। त डोकरा मन रामायण पढ़त तेती कर दे के। दूल्हा बक्सा मंगवाइस बड़े बड़े, अउ डोकरा मन रामायण पढ़त तेती बक्सा के मुहूं ल करवा दिस। अउ माइक वाला ल का किहिस, "अइसे गाना बजा, मोर जतका संगवारी भागत हे, ते लहुट के मड़वा म आना चाहिए।" बोलो बजरंग बली की जय हो। माइक वाला कथे, "डोकरा मन मोला बचाही, रामायण वाला मन मोला छोड़ही।" दूल्हा कथे, "तोला कोई अंगरी नहीं देखाय, मैं तो हूं, बजा, लेकिन तोर गाना अइसे होना चाहिए, पूरा छोकरा मड़वा म नाचना चाहिए।" बोलो दुर्गा मैया की जय हो। माइक वाला कथे, "त फेर देख।" चिप लगाइस अउ बटन ला चपक। शुरू हो गे आजकल के, आजकल चलत हे ना, "ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज लागत हे। तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज लागत हे। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज लागत हे। तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज लागत हे। तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज लागत हे। तोला कइसे कहाँ जोड़ी, मोला लाज।" जतका छोकरा हे बाइक ला खड़े करिन मड़वा में, चालू मड़वा। त रामायण सुने ल बइठे रहा तुंहर पार्टी हा, महिला मंडल। वो बइठे हे ते मन उठ उठ के देखे नचइया दहान। दूल्हा के नजर पर गे, दूल्हा जान गे, इहाँ एको झन के मन रामायण सुने के। माइक वाला, काय गाना चेंज, उंकरो मन हे नाचे के। माइक वाला कथे, "मोर का जाही," किहिस अउ फेर दूसरा नंबर। वइसे देखत रहे सब महिला मन, सबके मन रथे मड़वा घर में नाचे के, एको घंटा नाचे रथे दीदी, त रात भर। वो तो बटन ला चपक दिस, "मोर बर ले दे ना राजा, लाली मुजरा, पैरी सोन के नथनी।" मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बोलो शंकर भगवान की जय हो। वो तो जतका महिला मंडल मन तक खड़े हो गे। अउ छोकरा मन, डोकरा मन मंगल आरती करिन अउ रामायण ल बंद करिन। उहाँ तो ले दे ना लुगरा कहाथे, तिहाँ कहाँ जही सिमरत सिद्ध हो। त ये रंग झाझर चार दिन के, अउ हरि भजन सब दिन के। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर के कैलाश में आनंद मनइन, मड़वा नाचिन, खुशी मनइन। अब भोले के बरात सजिस, बोलो दुर्गा मैया की जय हो। नउहा के लानिन, नउहा के लानिन अउ शंकर जी ल बइठारिन, बइठारिन तहन गोबरइहा के राख ल तीरिस अउ फेर मुकी। ढेड़हा कथे, "ते कइसे आदमी हस जी?" "मैं आदमी नइ हों भइया, भगवान हों का।" बोलो दुर्गा मैया की जय हो। तोर बर तो अरन बरन के ड्रेसअप लाने हे गा, देवता मन लकलक लकलक वाला शेरवानी लाने हे, बिरचिस लाने हे, मोजा जूता सब ल निकालिस। शंकर जी कथे, "एला कइसे करहूं?" "ते दूल्हा पहिनबे, जबरदस्ती करहूं त कैंसिल कर दूहूं," कहा। वो घेरी बेरी शादी ल कैंसिलेच कहा। देवता मन कथे, "हटो, त काला पहिनबे?" स्पेशल वाला। खर्री ल निकालिस बघवा खर्री। हाँ, मउर लाने रहा, लक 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 वाला। शंकर जी कथे, "हटो।" मउर पहिरना जरूरी हे, देवता मन कथे जरूरी हे, हम बना लेते हैं, इसको हटाओ। जटा मुकुट सिर मौर बनाए, लखन सिया रामचंद्र की जय हो। जटा ला भगवान शंकर मउर के आकार देथे, मउर बनाथे। अब मउर में का रथे? आघू डाहन ओरमे रथे आंसू। मउर ह पहिली कइसे रहा, मैं बतात हंव। डोकरी डोकरा मन पहिने होही जुन्नटहा मन। ए, अइसे रहा, ए, अइसे ओरमे रहा, जाला खोंदरा सहिन पहिली के मउर ह। निमान से आँखी नी दिखे, दूल्हा दुल्हिन ल रेंगाथे। अउ देखे बर रहा पहिली के दूल्हा ल त कइसे देखे बताओ? अइसे टारे अउ देखे, आधा थोथना दिखे। अउ जादा गर्मी के दिने परघनी म देरी हे, त अइसे करे रहय दूल्हा। अउ आजकल के मउर ह, आजकल के मउर में आंसू नी रहय। बोलो बजरंग बली की जय हो। सेहरा सजथे का? चेहरा दिखथे आजकल, सेहरा नी सजे। गाना हा कटमट होगे। पिक्चर वाला मन मस्त सोच के लिखे रिहिन अउ गाए रिहिन, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, चेहरा सजा के रखना। भैया, शंकर जी अब मौर बनइस, त मौर ला संवारिस अउ सेहरा लमइस, त का का लमइस? सांप मन ला अरझात जाय, तहन सांप मन अइसे ओरमत जाय। ओकर मेकअप चालू होइस, तेला ढेंढ़ा देखे, ये कइसे कइसे करथे जी? यहाँ बड़बड़ केकरा बिच्छी ल धरिस शंकर भगवान, अउ केकरा मन ला किदी, अउ केकरा बिच्छी ल। तो डाढ़ा म अइसे कर चिपकी, अब ये पार ते अंटियात रखा। बड़े बड़े केकरा बिच्छी अइसे करे, अउ अइसे हारा ल अइसे करे। हाँ। नागराज ला बलइस। बाघम्बर ला लपेटिस, त सोखर्रा गठान परही का। हाँ, सोढ़िया सांप ला धरिस, अउ बेल्ट बनइस, पूछी ल अइंठ के खोंच दिस, अउ असोढ़िया के मुड़ी ह बक्कल बने। गोड़ में तक पैजनिया के जगह मुसलेड़ी सांप ल बड़े बड़े, कंकन के जगह, कड़ा के जगह तको सांप, बांह म तको सांप। ओकर मेकअप ला देखत रहा, तेकर मुंह के नोद रे, अरे नोद रे, स्पेशल ब्यूटी पार्लर हे गा। शंकर भगवान के विचित्र सिंगार। हाँ, अब ये सिंगार करत हे त एती नंदी तक सिंगार करत हे, आज बरात जाना है। अपन सींग ला पेंटिंग करवात रहे। अउ आज बड़े वाला घांघरा बांधहूं का है, बड़े वाला खल्ला। अउ सज धज के नंदी आइस, भोलेनाथ ला प्रणाम। एती देवता मन सिंगार करके बरतिया जाना, बरतिया जाही त कोनो हो टेसिया च रही, थोड़ा रुआब मारही। सब देवता अरन बरन के लकलक लकलक पहिन के आइन, अउ आग देखिन देवता मन, यो। हमन ल देखव, एती ल देख, बर अनुहार, बराती नाई। दूल्हा भूतहा हे, अउ देवता एती वंडरफुल, एती ब्यूटीफुल। त जतका ब्यूटीफुल हे, ते मन मीटिंग करिन। कइसे करबो? नी फबे भई, हम कर सन रेंगबे ते। बड़ा विचित्र दिखत हे। विष्णु जी कइसे करबो? विष्णु जी कथे, थोड़ा से पार्टीशन करके चलेंगे ना। बिला के बिला, अलग-अलग चलबो। ओकर सन नहीं, हमर पार्टी थोड़ा हट के रहा। शंकर भगवान ल व्यंग कर दिस। शंकर जी सुनिस, हव भैया, तुमन लकलक लकलक वाला हो जी, ब्यूटीफुल, हमन कहाँ भूत हो? हाँ? कोई बात नहीं, हम हमर संग जवइया ल बला लेथन। तब भृंगी टेरी सकल गन प्रेरे, भृंगी बाजा बजाइस, तब शंकर के गण मन आइन, उही मसान गड्ढा वाला मन। बोलो बजरंग बली की जय हो। विचित्र विचित्र बराती, को मुखहीन विपुल मुख काहू। एको झन के मुहूं नइ हे सपाट, एको झन के बिकट कन मुहूं, एको झन के आंखी नहीं, एको झन के सिगिर बिगिर आंखी। अब एको झन धक धक करत हे, ओकर पक्ति ल गन डारथे, 1 2 3 4 6 7 8 9 10। अब एको झन आथे ते डोंगरी असन फैट मोटा। एक झन आवत तेकर मुड़ीच नहीं। अब एक झन ह दिखय नहीं, भंग ले परे। वो तो बगल में रहते मन झझक जाए। ये अचानक बरथे भैया, टाइमिंग रखना तहूं, हाँ, बरे के टाइमिंग ला। अचानक बरबे त हमी मन झझक जाबो। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब सब बात तय हो गया, बराती निकलना है, मौर सोपाना है। तब देवता मन देखिन, नंदी ह तैयार हो खड़े, विष्णु जी करा आइन, कथे, "प्रभु, कैसे? वो बरात का में जाही गा, दूल्हा बरात का में जाही?" नारद जी ल पूछिन, "जा तो पूछ के आ, बरात का में जाही।" भोलेनाथ की जय हो। क्या बात है नारद, ते बराती का में जाबे? भइलम जो। नारद मुनि आइस अउ विष्णु भगवान ल कथे, "वो तो बइला म जाहूं कथे, देवता मन कथे, के दिन ले रह गे हे भई हवा का? हमन भड़भड़ भड़भड़ गरगर गरगर वाला आन, त वो बइला म के दिन में पहुंची?" विष्णु जी किहिस, "नारद।" "जी प्रभु।" "भोलेनाथ को जा बता दो, मैं अपना गरुड़ दे देता हूँ। कइसनो दूल्हा बने, गरीब से गरीब क्यों न हो, भले साइकिल में आना जाना करथे, त जे दिन दूल्हा बनथे, ते दिन कार बुकिंग, कार बुकिंग करथे नी। दूल्हा गाड़ी अलग होथे नी, भले गरीब हे, ओकर कर नहीं हे गाड़ी मोटर, लेकिन बरात जाए बर कार में जाही। शान।" विष्णु जी कथे, "जा तो नारद जी कहबे, मोर गरुड़ में जाही, वो तो बइला म पूर जाही भैया।" नारद मुनि आइस, "हर हर।" शंकर जी कथे, "अउ का होगे?" विष्णु जी कहना हे, "आज बरात बइला म नी जाना हे।" नंदी के रोवई चालू गा। सब दिन हमन, अउ बरात जाए के दिन हमला नी लेगत हे। शंकर भगवान कथे, "तैं का रोथस रे चुप?" का कहना हे विष्णु जी के? "मोर गरुड़ में जाही कहात।" शंकर भगवान किहिस नारद ला, "मोला देखत हस, जग्गह जग्गह सांप हे, अउ ते गरुड़ ला लानबे, त मोर बेल्ट बने हे तहू सांप हे, अउ गरुड़ ला लानबे त ये मन मोर कर रही, अउ मोर बेल्ट ह खसकही त मोर बागंबल ल ते धरबे।" अरे फभे के लइक तो सवारी देना चाहिए। मोर शरीर भर सांप डेढ़ू लटके हे, अउ ते गरुड़ के सवारी कथस। नहीं, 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 हम नंदी में जाएंगे। विष्णु भगवान ला आके बताइस, "वो तो नंदीच में जाहूं कथे गा।" जान दे भैया, कहीं कभी तो कहीं, कहीं। विष्णु भगवान कथे, "चलो भैया, हमर पार्टी थोड़ा हट के चलो।" अब भूतहा पार्टी शिव जी के साथ जब चलिन बराती, विदाई होइस कैलाश ले, त शंकर जी आज बइला में उल्टा बइठिस, उल्टा। बरतिया मन कहय, "ये जकजका होगे कमई।" आन दिन बइला म सोझ बइठे, अब बरात जाना हे त उल्टा बइठत। शंकर जी पूछिन, "ते कइसे करथस गा?" "मैं काकर सेती इसने बइठत हों, तेला मैं जानत हों भैया, तुमन ला का मतलब हे? तुमन अघवाव। हाँ? आज मोला जगत ला नहीं देखना हे, आज मोर कैलाश के दर्शन करत जाना हे।" बोलो दुर्गा मैया की जय हो। शिव भोला के बराती चल पड़िस, आगे आगे देवता मन के टीम, पीछे में भूतहा। भोले बाबा के बरात जाबो, भोले बाबा के बरात जाबो, भोले बाबा के राजा हिमांचल के नगरी बर आवत हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। काबर? अबड़ दूरिहा बरात जाए बर रही त बड़ भीड़ रथे। दूरिहा बरात जाना हे त फुल भीड़ रही, अउ नजदीक बरात जाना हे त भीड़ कम रथे। अब तुंहर गांव कांकेर जाना हे कबे, जादा उत्सुकता नइ रहय बराती ल। रोज के कांकेर जात हस, देखत हस। अब इहां ले चंद्रहासिनी जाना हे कही त, जेला नी नेवते रही तहू बस में बइठ दिही। बोलो दुर्गा मैया की जय हो। अबड़ दूरिहा बरात। अउ बरतिया टेस कथे, सबके बिहाव होथे, सबके जोड़ी हे, कोई जरूरी नहीं हे आदमीच के बिहाव होथे, आदमीच के जोड़ी हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। चिरई चिरगुन, हाथी चांटी, फाफा मिर्गा, सबके जोड़ी हवे अउ सबके लोग लइका, सबके शादी होथे। ये बरसात लगे हे नी, अभी बरसात लगे हे नी, अई लगे हे नी वो, त ई में बेंगवा बिहाव होथे। अच्छा, रझ रझ, रझ रझ पानी गिरत रही, सनन सनन रात, अचानक रात बिकाल के उठबे, सुनबे ते, बरसाते में चलथे उंकर शादी। झड़ी करे रही त अक्सर सुनाथे बेंगवा मन के छड़ीदार के आवाज, "चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात।" त डबरा के मन पूछथे ओकर संग, "कोन कोन जाबो, कोन कोन जाबो, कोन कोन जाबो?" त पथरा चिपा म नान नान मेचका रथे, तेकर ला सुनबे, "ते में, ते में, ते में।" त ओकर परिहा मन कथे, "बिकट अकन हो गेन बइहा।" त फेर पूछथे, "का में जाबो, का में जाबो, का में जाबो?" त ओकर अध्यक्ष रथे भिंदोल बेंगवा, वो भिंदोल चिल्लात रथे, "मैं तो बुकिंग करे हों रे।" काला? "टेम्पो, टेम्पो, टेम्पो।" वो टेम्पो बुकिंग करे, त बरतिया जादा हो गे, बरतिया मन कथे, "टेम्पो म नी हमा।" त बाहरा नार वाला, डाहनी वाला बेंगवा चिल्लाथे, "जे टेम्पो म नी हमहू त मोर गाड़ी म जहू।" उंकर सगा मन कथे, "तोर का गाड़ी हे?" त वो बाहरा नार वाला बताथे, "मेटाडोर, मेटाडोर, मेटाडोर।" ओकर कर मेटाडोर। इसने ही जो बराती सब पहुंच परिन कहा राजा हिमांचल के नगरी पार्वती ला बिहाए बर। अउ जहां बरतिया गांव म आइस, तहां फटाका फोरथे। काबर फोरथे? बस्ती के मन ला हल्ला करथे, "हमन आ गे हन।" ठा, ठा, फटाका। अउ फटाका फूटिस, ते बरतिया ल देखे बर दौड़ी लोग लइका, दाई माई सब, हाँ, जेकर बरतिया के अड्डा रथे रुके के, तेकर के घर गोसानी म का बाट ल हेर के तीन चार ठन मिनी बस हे, अउ कई झन के मन नी माढ़े, संगवारी बना कुछ कर चल देथे। हाँ, आ तो परोसिन मैं ह बताहूँ तोला दू बनवा। आ तो परोसिन मैं ह बताहूँ तोला दू बनवा। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। चल जाबो दूनों झन बाजत हावे, आगे होई बरात। भीड़ दौड़े लगे भगवान शंकर के बराती देखे बर। तय आगे में नहीं हे, दूल्हा जमात आगे में नहीं, आगे में पूरा देवता मन के भीड़। सब जवनहा दल लोग लइका मन सब आइन, लक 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 दिखे गा देवता मन। गांव के मन देखे रे दादा रे, भारी सुंदर सुंदर रे भैया, रे बाप रे। त इंद्र देवता ल देख डारिन, देवता मन ल देखत रे, बाप रे, बिक्कट अकन मुकुट उकुट सब पहिने भैया। इंद्र देवता ल पूछिस, सब देवता लोग कर पोशाक थोड़ा ऊंचा रहे, राजा हे। "आपे मन दूल्हा हो का? आपे मन दूल्हा हो?" इंद्र कथे, "मैं उनका नौकर हूँ कि मैं उनका नौकर हूँ।" बस्ती वाला मन कथे, "नौकर हे, अतका ब्यूटीफुल का? अरे दादा रे, चल तो भैया।" आतुरता आदमी के बढ़बे करही जी, इंद्र असन जब ओकर नौकर हो कहि दिस तब। पूछइया मन कथे, "अरे दांत रे, जब ये अतका सुंदर तो वो अतका कतका सुंदर। चलो तो भैया, चलो।" आगे बढ़िन, आगे बढ़िन, जात, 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 विष्णु जी ल देखिन। "ये होही भैया दूल्हा।" "प्रणाम महाराज।" "खुश रहो।" "आपे मन दूल्हा हो का? आपे मन दूल्हा हो?" विष्णु जी कथे, "नहीं।" "कौन हो आप?" "मैं उनका दोस्त हूँ।" पारख मन कथे, "नौकर सुंदर, ओकर संगवारी मन ल देख भैया, दोस्त हे।" फेर आगे बढ़िन, त चार मुड़ी वाला वो खड़े। पूछइया मन कथे, "ए नी होय भैया, डोकरा हे का? एकर तो चुंदी पाक गे भैया, एला कइसे दूल्हा गा?" तब बोल, पूछ के देखथन। "महाराज प्रणाम।" "खुश रहो।" "आप मन कोन हो?" ब्रह्मा जी विष्णु गोठ ला सुन डारे रहे, "हम दोस्त हे।" "त मैं तो डोकरा हूँ, कइसे दोस्त कहूँ?" "बता न गा, ते कोन हस? दूल्हा कोन, का लागस?" ब्रह्मा कथे, "मैं ओकर ददा हूँ।" कि दी। बोलो दुर्गा मैया की जय हो। "मैं ओकर ददा हूँ, दूल्हा के ददा।" तभे चुंदी मुंदी पाक गे। अब अइसे निरीक्षण करत, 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 करत जब पीछे पहुंचिन, त जेकर मुड़ी नी रहय, बिन मुड़ी के मसान आघू म खड़े रहय। अब ये देखइया हे, तेला डायरेक्ट पूछ दिस उही ह, बिन मुड़ी वाला, "रुके के ठिकाना कहाँ हे?" कहा, मुड़ी नइ हे। अउ आहे ते बस्ती के मन ल पूछे, "रुके के ठिकाना कते कर हे?" देखइया मन कहे, "कते कर ले गोठियाबे भैया?" भंग ले भरिस एक झन, ये दादा। वो तो भूत परेत के जमात डहन नजर पड़िस, लइका मन झचके के चमके के गिरत हपटत सब पल्ला, सब भागिन। हपटत गिरत अइन, झचकत चमकत भड़ांग भड़ांग कपाट ल दीन। घर के मन, सियान मन पूछे, "का होगे, का होगे?" चिल्ला चिल्ला कर रोए लइका मन, रोत रोत बता, "हे दाई वो, हे दादा गा, दूल्हा होगे भैया भूतहा।" हे दाई वो, हे दादा गा, दूल्हा होगे भैया भूतहा। दाई वो, हे दादा गा, दूल्हा होगे भैया भूतहा। अंगे भभूति रमाए हे दाई, अंगे भभूति रमाए हे दाई, गले में सर्प के माला। दाई वो, हे दीदी वो, दूल्हा होगे भैया भूतहा। दाई वो, हे दादा गा, दूल्हा होगे भैया। जय हो। हे दाई वो, हे दीदी वो, दूल्हा होगे भैया। दाई वो, हे दादा गा, दूल्हा होगे भैया। बोलो शंकर भगवान की। जय हो। शंकर भगवान के बइहा पार्टी के वर्णन करिन, जकहा भूतहा के। त घर के सियान मन कहे, "मत डर्राव बेटा, कहीं नहीं होय, मत डर्राव, बरतिया, बरतिया।" लइका मन कथे, "जे जियत रही तिही ये बरतिया ल देखे सकही।" बोलो दुर्गा मैया की जय हो। जो जियत रहे ही बरात देखे। काले सियान मन गिन निरीक्षण करे बर, काक सेती सब घर लइका मन चमकत झचकत, जाके देखिन त सियान मन में धीरज। भगवान शंकर के गण ए, आके बताइन कोई कुछ नहीं करे। घरतिया मन डहन खबर पहुंच गे, बरतिया आगे, चलो चलो स्वागत में। त रसना वाला मन अगोई, पानी कांजी पियाल जाथे नहीं, सब बइठारे हे, दरी वरी जठे तेमे बइठे हे। देवता मन डहन गिन, मस्त देवता मन पानी कांजी पियत हे। आओ भगत, ओकर बाद ट्रे वाला भूत परेत डहन गिस। त जेकर मुंह नइ हे, तेकर कर ले गिस। संगवारी कहा, "ए काला पीही भैया, ओ पार नी लेगा?" त ओ पार खड़े हे, ते का कहा, अबड़ कन मुंह वाला, "ओ नी पिए त का होही, एक गिलास ल ओला दे।" त एकर तो मुंह नइ हे, त मुंह नइ हे त का होही, ओ नी पीही त हमन नी पीबो। बिन मुंह वाला ल तक धरा दीन, ओकर मुंहच नइ हे, बिचारा रसना ल धरे हे। तगा। ओकर बगल वाला सिगिर बिगिर मुंह, चार पांच ठन रसना बाटा ल पी दिस, अउ बिन मुंह वाला ल तक धरिस अउ पी दिस। आओ भगत पूरा होइस, बरतिया मन के परघनी करत पहुंचिन कहाँ? जेवनास डेरा। बोलो दुर्गा मैया की जय हो। जेवनास डेरा म कोनो गांव बराती हो, नाश्ता करिन तहां नी अमरास। हर गांव बराती के बात बतात हों। नाश्ता करत ले बरतिया रथे अउ नाश्ता होइस तहां बरतिया के पूछी ल नी पा। लाल भाजी खवाय ल जाथो नी, अई दूल्हा ल वो पान खवाय ल जाथो नी, त कोन कोन रथे? दूल्हा, ढेड़हा अउ दू चार ठन खोखो खोखो वाला मन। वो डोकरा ढाकरा अउ जतका छोकरा पूरा बगर गे, सब गांव बराती, गांव गली खोर ला देखे बर। छे सात झन तरिया पार, तरिया पार, हल्के फुल्के, जादा मिक्सचर खवा गे। अउ चार पांच झन वहां स्कूल के बोरिंग करा चल दे हे। प्राइमरी स्कूल गांव बहिर हे ना, ते बोरिंग कर जाके बोरिंग देखिन तहन। अउ गोठिया गोठिया कस के चिकारा बजइन, मुंहू छपड़ा हे। बाद में एक झन बोरिंग ल ओटिस, पता चलिस बोरिंग बिगड़ गे। अब मंजन मुंहू म छपड़ा हे, कइसे करबो भइया? एक झन कथे, "कुंवर कुंवर परसा पान ला टोर अउ मुंहू ल पोंछ।" कई झन ठेला में टेस मारत हे, बोलो दुर्गा मैया की जय हो। अइसे बरतिया। इहिचो के बराती सुंदर जलपान करे हें। बरतिया के अब अगवानी लेगे बर माता मैना सुंदर आरती के थाल सजाए, लोटा में जल लिए स्वागत करे बर निकलिस। बोलो शंकर भगवान की जय हो। माता मैना के साथ झुंड के झुंड सब नारी मन। अउ जब आरती उतारे बर आघू म आइस लोटा म पानी अउ थाल में आरती, भोलेनाथ के रूप ला देख के आरती के थाली पटका गे, हाथ के लोटा छूट गे। ओला देखिस अउ पल्ला दौड़त रोवत रोवत माता मैना घर भीतरी चल दी। अब पार्वती ल पोटार के रोय, मैं का करों बेटी, मैं का करों हीरा, तोला कहाँ कहाँ दे डारेंव बेटी, वो तो जनम के जकही, जकहा। कोई महतारी अपन बेटी बर जकहा भूतहा दमांद पसंद नी करे। मैं नी दों, भले आगे त आगे, मैं नी दों बरात, मोर बेटी ल नी दों। रोइस मैना। देवर्षि नारद मुनि अइस अउ समझाइस, मैना, खड़े हे ते तोर दमांद नी होय। बोलो दुर्गा मैया की जय हो। ज्ञान दिस नारद, दरवाजा में खड़े हे ते तोर दमांद नी होय। कोन ए जानथस? जगत पिता हे, देवादिदेव महादेव। अब पार्वती तोर बेटी नी होय, ते मया के डोरी मत भुलाय रह। ए आदि शक्ति जगदम्बा हे, जे पिछले जनम के सती हे। बोलो सती मैया की जय हो। हाँ? सबले मयारू जोड़ी कोन हे पता हे? कोन हे सबले मयारू जोड़ी पूरा दुनिया में? कोन हे? कोन हे वो? शिव अउ एकर ले ज्यादा मयारू जोड़ी दुनिया में नहीं हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। काबर? एमन हर जनम में मिलथे, हर जनम में मिलथे। अब आजकल के जोड़ी हे, आजकल के बिहा होही तिहा सुने हा, माइक में बजात रथे, सातो जनम में तेरे साथ रहूंगा, सातो जनम में तेरे साथ रहूंगा। शादी होथे ते मड़वा में सुने होबे, सातों जनम में तेरे साथ रहूंगा। अतका हद बने छे, ओ पार ल अउ सुने हे, मर भी गया तो मैं मर भी, अइसे कर, मर जाबे तो कइसे करबे, मसान बन के आबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। आजकल के जोड़ी सात जनम के जोड़ी नी होय। काबर नी होय? छल कपट के मारे भरे हे। बोलो दुर्गा मैया की जय हो। पति के प्रति पत्नी ल विश्वास नहीं हे, पत्नी के प्रति पति ल विश्वास नहीं हे, त का सात जनम के जोड़ी बनही? नी बने। तब झगरा रे, लड़ाई रे, भगाई रे, उड़ाई रे, बैठका बैठका, आखिरी में तलाक। अउ डीजे में का बाजे? सत एक जनम ल बना। आज भूत भवन भोले भंडारी आदि जगदम्बा। जनम जनम तेरा गढ़ हमारी, बरव शंभु न तरहु कुआँ। जनम जनम तेरा गढ़ हमारी। बरव शंभु न तरहु कुआँ। बोलो शंकर भगवान की। नारी बर सबले बड़े देवता कोन हे? नारी बर पति। नारी बर सबले बड़े देवता कोन हे? पति। जे नारी अपन पति ल मान डारिस, रघुपति ल मान डारिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ जे नारी अपन घर के देवता ल नी मानत हे, वो मंदिर के देवता ल का मानही? बोलो दुर्गा मैया की जय हो। पति ल नी माने, अउ मंदिर में ते निर्जला उपास रहि के आरती करबे ना, तोर आरती स्वीकार नहीं होय। अउ पति ल मानत हे ते नारी मंदिर नी जाही तभो ल तर जाही। बोलो दुर्गा मैया की जय हो। ये बात नारद मुनि माता मैना ल बतात हे, ये तोर बेटी पार्वती आदि शक्ति हे। त हमर घर कइसे आइस? त बताइस, सती रिही त सती गिस किहिस। बोलो बजरंग बली की जय हो। ये सती रूप में रिही त सती गिस, अपन घर वाला के बात ला, घर वाला के बात ला नी मानिस, तेकर सेती बरत आगी म कूद के देह त्याग करिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। देखे, वो आदि शक्ति सती हे, लेकिन वहू गलती होइस, तेकर सेती ओकर करम के सजा मिले हे। भगवान राम बनवासी रूप में जात रहय, कहाँ? जंगल में, अउ सीता ला रावण चोरा के ले गे। रोवत रहय भगवान राम ह, हे खग मृग हे मधुकर प्रेमी, हे खग मृग। तुम देखेहु सीता मृग नैनी। पूछत चल रे लता करुपाती। ओ लक्ष्मण समुझाए बहु भांति। बोलो शंकर भगवान की जय हो। नारद मुनि माता मैना ल बताइस, तोर बेटी के पिछले जनम का हे सुन। रामायण सुन के आत रिहिन दुनों झन पति पत्नी भोला अउ भवानी। त रद्दा में राम भगवान के लीला देखिस भोलेनाथ, रोवत रिहिस, भटकत रिहिस, तेला पाँव परिस। जय सच्चिदानंद जग पावन, अस कहि चलेउ मनोज न सावन। त उही समय सती ह भगवान के पाँव परिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। शंकर भगवान ला पूछिस, ते कोन ला पाँव परथस? त शंकर जी कथे, सती जगत के भगवान हे, दुनिया के मालिक हे, तहूँ पाँव पर ले। सती कथे, तोला गांजा के नशा ज्यादा हो गे हो भोला, तोला ज्यादा चढ़ गे हे। अरे वो भगवान नी होय, त कोन हे? दशरथ के टूरा हे राम अउ लक्ष्मण। बोलो बजरंग बली की जय हो। भगवान अब्बड़ समझाइस, लेकिन नी मानिस सती हा। त कब मानबे? परीक्षा लूहूं। त जा परीक्षा ले ले। त सती परीक्षा ले ल गिस, अउ परीक्षा ले ल गिस, तिहिंचे गलती हो गे। राम के परीक्षा ले बर शंकर के बाई हा का बन गे? राम के बाई के रूप धर लिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। त सती ला काबर त्यागिस भगवान शंकर? अच्छा, एक बात बताओ, बाई हा दाई के रोल करही त फबही का? बाई हा दाई बनही त फबही? नी फबे, धर्म विपरीत। लेकिन सती हा सीता बन गे, तेकर सेती शिव जी त्याग दिस। अउ वही दोष के कारण सती ला वो देह ला त्याग करना पड़िस। अब वही सती हा पार्वती बनकर मैया तेरे आंगन में आई। ऋषि, देव ऋषि नारद जब माता ला ज्ञान करवाइन, तब माता मैना ला ज्ञान होइस। ओकर बाद भोलेनाथ के स्वागत करिस। अउ अपन बेटी पार्वती ला भोलेनाथ ला सौंपे बर तैयार हो गे। बोलो जगदम्बा मैया की जय हो। गए हो, हो गे का? गए हो, हो गे। चलो जय हो करो, एक भजन के आनंद लो। बोलो राजा रामचंद्र की जय हो। बीच बीच के गए हो, सब ला हाथ ऊपर, हर हर। ताली सबके बोले, भजन में आनंद हो जाओ।